इसी भजन में संदेश दीजिए। आज तारीख प्रोग्राम हो, संदेश दीजिए। चलो, चलो। ये थोड़ा और विचार कर लें। मतलब, ये जगह, मतलब, जो नेपाल से आने वाला है ना, नेपाल में थोड़ा सा रुकने बोल रहा है। अभी फोन आपसे बात किया है। ठीक है। और विचार कंफ्यूजन हो रहा है। अब नेपाल वाला सहारा कैसे छोड़ेंगे? नहीं, नहीं, ठीक। फिर मतलब 20 गाड़ी आ रही है।